साले, कोन के मारे परेशान हों। चल साले, आज कस के दारू पीहूँ साले, तब बनही साले। रुक तो, रुक तो कोटवार, बैठ तो गा। काय? बैठ तो। काय? कहाँ जात हस? हैं? कहाँ जात हस? दारू पिए बर। दारू पिए जात? हाँ यार, ले मैं जात हूँ। अरे बैठ ना, बैठ ना, बैठ ना। अरे। अरे मछरी मरवाए हो ना, तो बैठे हमारे राखत, बैठ ना थोकन। अरे ते अपन तरिया ल देख ले यार, मैं जात हूँ। रुक ना, रुक ना कोटवार, रुक ना। ए, का बताओ? अरे बैठ ले थोकन, सुरता ले। पसीना थरथरावत हस निमगा भाई। अरे मैं तोर बात ला नहीं सुनों। ते यार, ते अपन काम कर, मैं अपन काम कर। बैठ, बैठ, बैठ। अरे बैठा। अतका जल्दी हे, थोकन शाम होवन दे, मंझनिया, मंझनिया अभी एकदम शाम होवन दे, मस्त जाबे। हाँ, ठीक। ए साले टूरी इतना सुंदर दिखत हे। जाहूँ ओकर घर। का सोचे धर लेता है कोटवार? हाँ। तरिया में देख तो का ये, देख। रुक तो कोटवार, कहाँ चल देच? कोटवार नहीं रुकिस गा, मैं टाइम पास हो जाही कहिके सोचत रहेंव, तरिया राखत हूँ, दोस्त एक झन संगी मिल जाही कहिके, का करबे जात हूँ, जान मन के। ये टूरी के टूरा हे, मोर समझ में नहीं आथे। का हो गे रे रोगहा? का देखत हस एकदम तीर म आके रे, आय? रोगहा किस यानी टूरी पक्का हे। तो ए, दूर हट, दूर हट। ए, कहत लगे। का कहत लगे? अरे, नौकरी करथो, नौकरी पेशा वाला आदमी हो। ए, मैं अइसने देख के कैसे तोर ऊपर यकीन कर रहा हूँ कि नौकरी पेशा वाले? ड्रेस नहीं दिखत? ड्रेस तो कोई भी पहन लेथे। अरे, पहनते सुन ना। हाँ। ऐसे तोर नाम का हे? नाम वो। नाम? हाँ? कोनो नाम पता नहीं। हाँ। चमेली ना हे, चमेली। चमेली? लगथे साले, अइसनो करके पटाय ल पड़ही, तब बनही। लगत तो वही हे भाई। ये एखर बात में यकीन किया जाए, एखर घर कम से कम जाके देखा जाए। ये आदमी मालदार हे कि नहीं हे, एक बार कम से कम चेक करना चाहिए एखर घर जाके, फिर तो अपन लाइफ सेट। ए, सुन ना। हाँ, बोल ना, बोल ना। तोर बिहाव हो गे? नहीं, मैं तो अभी जॉब वॉब के तैयारी में हूँ। ऐसे? चला, एक कनी बैठ के गोठियाबो। आ। ऐसे कैसे चल दो? अरे आना वो। हाँ, चल। चल, चल, कहाँ तक चल दे, चल, चल, चल। एक बैठ। देख चमेली, मोर बिहाव होय बर हो गे वो, लेकिन बाई ह कोंदी हे, कुछ ध्यान नहीं दे। हाँ, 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 तोर फीलिंग ला समझत हूँ मैं। मैं जब ले तोला देखे हूँ ईमान से, मोला मया हो गे वो, ईमान से कहत हूँ। हाँ, मुहुल हो गे हे वा? हाँ। हाँ, हाँ। मया हो गे? हाँ ना। त एक काम करबो, चल ना हम दोनों जो शादी कर लेथन। शादी? हाँ। शादी नहीं, मैं एक बार तोर घर ला देखना चाहता हूँ जाके। घर ला देखना चाहता? लेकिन सुन ना, मोबाइल बताय पड़ही कि ये दे, तोर बहिनी आ गे हे, जेकर संग बिहाव कर, ये बताय पड़ही भाई। हाँ, मोला कोई दिक्कत नहीं, मैं चल दूँ। हाँ। पक्का ना? हाँ, पक्का। चलो तो जाबो तो। चली। ऐसे? त फेर घर कोती चलबो का? चल ना त, मैं कतका टाइम के तोर इंतजार करत हूँ, जाए बर कहीं के जाबे नहीं करत हस। हाँ, तो ये पूरा बता दे हो ना, ते बात ल मान ले कर। मोला कोई प्रॉब्लम नहीं है, तोर गोसाई वैसे भी कोंदी है, मोला ऐसे का? लेना देना हाँ, है। हाँ। हाँ, बोचकू भैया। काय? राम राम कोतवाल। जय राम। ये कोन हे, तोर बहिनी हे का? अबे साले। भाई? तोर होई बहिनी सब जाए। तू चल रहा। त तोर कोन हे गा? त जा ना बे। तोर बहिनी कस तो दिखत हूँ है। अबे साले, ये मोर सेटिंग हे। तोर बहिनी, मैं तो भांटो, समझे? चुप रह। चल, चल, चल। चल, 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 चल। साले वाह। साले सेटिंग के पीछे, एती कोंदी बाई रखे, एती सेटिंग रखे, अउ गांव हांका पारत हे, दू दू झन बाई वाले। घोर अन्याय। तेरे मेरे प्यार में ये कैसा है ये बंधन अनजान। ये दे, ये मोर घर। चल, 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 एकदम मस्त हे। हाँ, आ जा। हाँ, जोरदार। ए कोंदी, ए कोंदी। हाँ? ये देख, मस्त हे नी? ये कोन हे भाई? हैं? ये कोन हे? तोला बताय रहेंव ना, मोर बाई कोंदी कहिके, उही हे। हाँ, अइसे। नमस्ते कोंदी। ये कइसे? मस्त हे? अबे, राखी नइ बांधे। अबे साले, एला मैं बाई बना के लाय हंव, समझे? तोर बहिनी हे, समझे? हाँ। अबे। अरे। अरे, मारा वाली, समझे? जींस कपड़ा पहिनथे, समझे? सिंदूर अब मर्जी डालथे, समझे? दिखावा नइ करे, चूड़ी नइ पहिने, समझे? ए तोर बहिनी हे, आज से ए ह ई घर में रही, समझे? जा भीतर में लेके आओ। जा ना बे, ले। अबे साले फांसी लगा बे लगा, पहले ये धर अउ भीतर में लेके जा। जा। अब पता चली साले कोंदी ला। बढ़िया बाई लाय हंव, साले परेशान करत हे। अभी तक परेशान कर दे रहिस हे। हाय, अब मोला अच्छा लगी दादा। हे दाई, आराम से रहूं। ए, कहाँ आ गे हंव दादा, झोपड़पट्टी म? न एकर घर म फ्रिज हे, न कूलर हे, न कुछ, न काहीं। इतना गर्मी, अइसना म तो मर जाहूँ। का करथे, एकर से जाके पूछना चाहिए। हेलो, हाँ? हीरो। हैं? काय? बड़ा गहरा नींद में लगत हस जी। हाँ, थोड़ा आराम कर रहे हो। हल्ले बोलो। सुन ना, मोला थोड़ा ज्यादा गर्मी लगत हे। मैं सोचत रहेंव कि कूलर उलर चालू कर देतेस कहिके। कूलर हमर घर में नहीं हे वो। हाँ, अइसे का? हाँ। तो फ्रिज के ठंडा पानी दे दा। फ्रिज घलो हमर नहीं हे वो। तो चलो न कहीं बाहर खा पी के आथन। हैं? खा पी के होटल। बाहर में जाके खाए के पैसा नहीं हे वो। वैसे तो यहाँ काय काम करथस तोर? मैं ह कोतवाली करथों। दादा, कोतवाली? हाँ। ओहो। अब देख, गांव में कोतवाली करथों, त जे मन अपन इच्छा से पैसा देथे, ते म मोर घर चलथे। हाँ। हव। समझ गेस? अब ते आ हस, मोर मन में बड़े मजा आइसे गा, ईमान से कहत हंव। अब मैं तोर ला हंव, मन में सुकून मिलथे, गा ईमान से कहत हंव। अरे, ये तो लफट्टू आदमी हे, एकर जग तो कुछ नहीं हे, खाली कोतवाली के नौकरी हे, एमा मोला कइसे चलाही? अउ डहर के भागे के कुछ सामान नहीं, कुछ तो करे ल पड़ही, एकर से कुछ चीज लेना चाही, तभे तो बनही। का सोचत हो? नहीं, नहीं, कुछ नहीं सोचत रहेंव, बस दोस्त मन के याद आ गिस हे। थोड़ा मोबाइल ला दे देते, थोड़ा बात कर लेते। मोबाइल? हाँ। हाँ, ओ हावे। ए ले। ले थोड़किनिक मैं ह अपन सहेली मन से बात कर लेथंव, मोरो दिल बहल जही। हाँ। आवा मैं ह? हाँ। ले त फिर मैं ह आवत हंव ना, बात करके। हाँ, ले हाँ, त मोर इंतजार करबे। हाँ, हाँ, हाँ। चलो, अपन सहेली से बात करही, मोरो मन में हल्का होही। अच्छा बाई मिले गा ईमान से। हाँ दादा, ये भड़ुआ डोकरा जग तो कुछु चीज नहीं रहिस हे, कम से कम मैं त मोबाइल ल त पाए हंव 10,000 के, अउ मोर जिंदगी बन गे। अरे यार, 2 घंटा हो गे बात करे बर गे, अपन सहेली से गोठियाथे कि अपन लवर से गोठियाथे, का बताओ। ए कोंदी, एती आ, एती आ। ए का बच्चा, सुन ना। ओ टूरी ह मोबाइल ला धर के लेग गे हे। जाके पता कर तो कहाँ गे हे। हाँ, हाँ। ओ टूरी ले गे हे। 2 घंटा हो गया, अभी तक नहीं आया है। हाँ, 2 घंटा हो गया। वाह रे साले, ते मर ते सर, मैं का करूँ साले? लगथे साले टूरी भगा गे, बोले धोखा देके मर गे। कोंदी, ए कोंदी, कोंदी बा। लगथे साले मोबाइल ले धर के भाग। कोंदी, वो। सुन ना जी, ते जइसन ह कोंदी ह ते का होगे? ते मोर बाई हस, दुख सुख के साथी हस। मैं दूसरा के ऊपर भरोसा नहीं करंव, तोर ऊपर भरोसा करथंव। एक ठो मोबाइल गिस ते का होगे? ओला भुला जा, फेर ले लेंगे कमा के, लेकिन तोला नहीं छोड़ंव कोंदी। नहीं करंव। हाँ, चल, चल, आ वो, चल, कोंदी आ।